तो हमी के बीच एगो ऐसा सॉन्ग आ गइल बा जौन के बहुत ही कम वैसा देखे के सुने के मिलला। तो चलिए जानल जाए कौन उ सॉन्ग ह। स्वागत बा आप सभी का हमारे चैनल पर। तो चलिए वीडियो को ज़्यादा लंबा ना करते हुए वीडियो को शुरू कर जाए और जानल जाए कौन उ सॉन्ग ह जौन की काफ़ी चर्चा में ए घड़ी चलता। तो सबसे पहले चलल जा उस सॉन्ग के टाइटल के ओर जौन के ओकर बोल का बा, टाइटल का बा। तो चलिए रहो सबके हम बता देता नहीं उस सॉन्ग के टाइटल ह सेनुरा लगावे आजा। तो इस सॉन्ग के गैले बारो अंकुश राजा दोनों भाई और उनका लोग के जौन साथ रेल बारी उ प्रियंका सिंह जौन के अपन काफ़ी मधुर आवाज़ से के काफ़ी सुंदर बनैले वालो इस सॉन्ग के। इस सॉन्ग में जो फीट कैले वालो अंकुश राजा दोनों भाई और मुस्कान गुप्ता जौन के काफ़ी सुंदर वीडियो के बनैले वालो जौन के हमी के अपन भाषा में कहने जा हीरो हीरोइन। तो इस सॉन्ग के हमी के बीच लाइव गल बा टी सीरीज के माध्यम से जौन के काफ़ी अच्छा परफॉर्मेंस मिलल बा अभी तक। तो ये सॉन्ग ऐसा बहुत कम है हमी के सुने के मिल रहा है इतना मधुर आवाज़ में जौन के इतना अच्छा परफॉर्मेंस मिलल बा कि कुछ ही दिन भय लेकर आयल। इतने दिन में 6 मिलियन जौन के बहुत बड़ा व्यूज होला वो मिल चुकल बा अभी तक इस सॉन्ग के। तो इस सॉन्ग ऐसा बा जो कि हर जगह ये अपन माहौल बनैले बा, ट्रेंडिंग में बा। का इंस्टा भइल, फेसबुक भइल, कोनो ऐसा सोशल मीडिया प्लेटफॉर्म भइल, हर जगह ही चर्चा में बा, ट्रेंडिंग में बा।